शिव जी महाराज नावा नेवन्नी पार्वती लाने हे, 10 साल बीत गे। हाँ। भजन कीर्तन करत हे शिव जी महाराज, भोलेनाथ महाराज माला जाप करत हे। हाँ, नावा नेवन्नी पार्वती लाने, ओकर हाथ के पानी नी पीस, न ओकर संग गोठियाइस नी। कइसे? पार्वती जी खिसिया गे, हे भगवान, हमला प्रेम नी करे, काबर बर बिहाव करके लाने हे दाई? कइसे? ए, कते नारी रही, तुमन रहू का? एक दिन ले दू दिन झन गोठिया, ददा, ओ पल्ला भाग गे। एरी मा कोन पोसको तोरा सन कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं, हम मुड़ी डार रबो, कोंदा बनी थी, हमन अउ बना डार देन कही। कइसे? नावा नेवन्नी पति लाने हे, अब नी गोठियाही बतराही त नारी जीवन बिताही, नी बिता सके। लेकिन पार्वती कसम खाए, महाराज, जब तक ते आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करूँ। हव, पहिली बेटी माई मन ल सिखोय, माता मन, देख बेटी, मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे। हमर लाज ला राख लेबे बेटी। हाँ, गरीब अउ अमीर सब घर रथे, सबो दुख अउ सुख ल भोगे लागथे बेटी, है नी? हाँ, दू बात गारी खा लेबे, हाँ, दू चटकन मार खा लेबे, लेकिन भाग के मत आबे बेटी, हमर लाज ल राख लेबे या। कही पहिली बेटी माई मन ला महतारी मन सिखोय, आजो काल के मन सिखोथे, लेकिन आजकाल के सिखोई उल्टा हो गे। हाँ, आजकाल सिखोई ते कइसे कही, देख रे, तोर सास ह कहीं कहीं फोन लगाबे, आधा रात के आबो हमन तोर ददा। त ते वो काम ला बनात हस, ते बिगाड़त हस कथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं कही नहीं त फोन लगाबे, हमन आधा रात के आबो तोर बाप सन। कइसे? तब वो तो चेतावनी दे देत हस। वो दू बात सुने च नहीं काकरो। काला जीवन बीतही। एकरे सेती बेटी माई मन के आजकल ज्यादा तलाक होथे, घर ह बिगड़त हे, कारण का हे? है नी, हमन महतारी मन सपोर्ट कर देथन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे वो दोनों कुल ल तरइया हे, ससुरे अउ मइके ला। अउ ससुराल चल दिस, त ओकर घर वो हो गे ददा, उहाँ के बात हा, अच्छा बात हा, आय हमर करा, मइके में। बुरा बात हा, खबर पता मत लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये सूत्र जे अपना लिस ना, त समझ जाओ ओकर गृहस्थी में आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो दू चटकन मार खा घलोक तीजा आहे ना, त कई झन बेटी बहू मन नी बता। हाँ, अई बने बने आथस या फलानी, बने बने दीदी, अब्बड़ प्रेम करथे, ती बरसा हे दू चटकन। तब ले नी बताइस। अउ ले बर आही तहन तो जान डारही। अई आ, आ बाबू, आ, आ, आ। है नी? बने बने रहे करो। अइसे किहिस आशीर्वाद दिस नी, वो दमांद समझ जही, अरे, एला मैं मार रहे हों, तेला नी बताइस। कइसे? त मोर इज्जत ला राख दिस कहिके तोर प्रति ओकर मन में प्रेम होगे। कइसे? अउ पति अउ पत्नी प्रेम होही तब तो गिरस्ती चलही। अउ ते नानचन बात ला मइके में बताय, अउ महतारी प्रेम के मारे, बेटी के मया के मारे वो दमांद ला झगरा कर दी, तहन समझ जा तोर जीवन भर झंझट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये झंझट ला टारो, है नी, गिरस्ती जीवन में गरीब घर के बेटी अमीर घर जाथे, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, अउ जइसे पति राखे तइसने समय बीता। एती ल देखना, ओती ला, अंते ल देखथस। इधर कइसे कोन आथे? जे पाथे ते गली च ला देखथे। एती ल देखे बर कथा होथे का? त ओती ल देखा। हमर घर के कहाँ हे दई, कन्हो डबरा मबरा म चल दे। कई झन ला चिंता रथे। हव, ध्यान कथा म रहे भाई। एती नी, ये दारी एती देखी ना, तेला मैं अंगरी बताहूँ मैं। नाम नी जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? चलो भजन करो, जे घाव विज्ञापन होही भजन करे लाग। झूम जाओ, मन आनंद हो जाए। तब राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। राधे का, कइसे? ई करनी। हमला स्वर्ग जाना हे का? त कई झन ईच कर ले ऊपर नी उठे, ईच कर। कम से कम भगवान पर हाथ ला टांग, तग बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। हाथ ऊपर जोरदार, सब लोग भजन गाना है। हाँ, महेंद्र चंद्राकर भैया की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। रघुराम, हाँ, भोपाल से 110 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे वो, है नी? ये पंखा काकर बर चलत हे? बदनाम हमन होथन, अउ हवा सरी वो फूल पतरा पात। कहीं हो कहीं ऊपर कर देता ही हवा। अब ये हवा कहाँ जाथे? इति मोड़ नहीं से मोड़वान का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल राधे राधे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। शिव जी महाराज समाधि में लीन हे, पार्वती मैया का आत्मा दुखे लगे, भोलेनाथ मोला प्रेम नहीं करत, काबर शादी करके लाने? हाँ, हाथ के पानी नहीं पिए, न गोठियाए न बतराए, एक दिन दू दिन थोरे वो, 10 साल बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 10-10 साल बीत गे, कते नारी जीवन बीतही, पार्वती का आत्मा दुखे लग गे, तो शिव जी दू ठन चीज देख डारिस हो का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे ददा, पार्वती कथे आई, संसार में एला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस, ये का मुड़ी हे, बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे, संसार में हमर बेइज्जती करत हे। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा में एक झन मई लोगन बइठे हे। हाँ, एला देख के पार्वती करेजा म आगी बर गे। ये अगवा बुकिंग कर रही थी, हमला शादी करके कान ना नहीं दई। हमर सन गोठियाए न बतराए, अब एक जटा म बइठे ते मई लोगन कोन ए? ये पार्वती करेजा म आगी बर गे। कइसे? सब ल सहि जही माता मन। तीन जुआर खवइया ए, ते एके जुआर खा ली। कइसे करबे बहिनी, हमर कारड में कम चाउर मिलथे या, हम देख के चला लेथे। पांच ठन साड़ी पहिरइया ए, ते दुए ठन साड़ी में जीवन ल बिता दी। गहना गुट्ठा पहिरइया ए, ते रेडीमेड में काम ल चला ली। कइसे? लेकिन मई लोगन के जीवन में अउ मई लोगन नहीं त सहिबे। मुड़ी ल डोलाव पथरा हो। सउत ही त सहू का कथे। कइसे? अभी तुमन सुंदर कथा सुनत हो, अउ तुम्हर घर वाला मन दूसरा मोटरसाइकिल में बइठार के लानही, अउ ओला देख डारबे त सहिबे का कथे। ओला देखही त ओकर भादो उजार कर दिही। कइसे? मैं बइठार के लेग कथों तोर जांगर नी चले। कइसे? कते दुखहिन बइठार के लाने। अरे वो तो बहिनी वही हम का जानन दई। फट शंका। जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ 10-10 साल होगे पार्वती सन गोठियाए न बतराए नहीं। कइसे? अउ जटा म मई लोगन बइठे हे, ओला देखही त ओकर करेजा म आगी नी बरही गा। पार्वती के हृदय दुख गे, ये कहे लगे कब आंखी उघारे, अउ आंखी उघारे त पूछंव एला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कब आंखी उघारे, तेला पूछंव। हे नी, एक दिन शिव जी समाधि टूट गे ददा, अउ शिव जी समाधि टूटिस नी, त हब ले गोड़ ल धर डारिस पार्वती। कहे लगे भोलेनाथ, कथे काय? मोर मन में दू ठन संशय हे वो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। हाँ, उकर माढ़े रहना, बस। मोर मन में दू ठन संशय हे। हाँ, का संशय पार्वती? कहे लगे भोलेनाथ, ये जटा म बइठे ते मई लोगन कोन ए? अउ अभाग तोर बुकिंग रिहिस हे, ते हमला शादी करके कान लाने? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, पार्वती, तोला शंका होथे वो? कथे, अउ का शंका के बात? आँख के साथ दिखत ते में का शंका हे? शिव जी कहे लगे, तोला शंका होथे पार्वती? कहे लगे, आँख के साथ दिखत महाराज, तेमे शंका का बात? वो कोन हे वो मई लोगन तोर जटा म बइठे तेला बता। त तिही पूछ लेन भाई कोन हे तेला। त वो जटा म बइठे ते मई लोगन कोन हे? त गा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले गंगा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, पार्वती, त तिही पूछ ले न वो कोन हे जटा म बइठे तेला। एकर करेजा म तो आगी बरत रहे ददा। शिव जी कहे लगे, ते पूछ ले वो जटा म बइठे ते माईलोगन कोन हे तेला। पार्वती कथे, हव, हम पूछबो। कहे लगे, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। अउ ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हस ते? अइसे कहिस तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं त्रिलोक पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा कहिस नहीं, पार्वती के करेजा म तो आगी बरत। पार्वती कहे लगे, ये गंगा वो गंगा कथस, मैं दुनिया म तोला चैलेंज देत हों गंगा, मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया म तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे। गंगा चैलेंज करत, मैं अइसे गंगा प्रकट करहूँ, ते दुनिया म तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे, फोकट के चैलेंज झन कर। हव, हव, दोनों झन में झगरा मात गे। माता मन झगरा होथे, तेला फोरथे। अउ तुही मन सको हमर पिराथे। हव, माता मन के हमर दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। माता मन जे घांव झगरा होही, ते घांव फूटथे। हव, वो अंग्रेज घलोक जानथे, अब फूटना हे रे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे तो ये बात हे, माता मन झगरा होही नी, तो अंग्रेज घलोक जानथे, वो मुंह बाजे शुरू होही, त अंग्रेज फूट जाथे। तो मुर्दा रेंगे की ते रट रट। अइसे? अउ तुही मन सको ददा हमर पिराथे छोकरा मन। कहे लगे, मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूँ, ते दुनिया म तेरा नाम लेने वाला नहीं होगा। अइसे कहिस नी, गंगा कथे, हव, हमू देख लेबो। अउ शिव जी ये झगरा ल देखे लगे गंगा अउ पार्वती के। शिव जी कथे, हटाव न पार्वती, अरे तोरे सेती तो हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। शिव जी कथे, एक ठन संशय अउ हे महाराज। का? ये का मुड़ी के माला हे? तोला संसार में गोंदा फूल के माला नहीं मिलिस वो? चाहती ते धतुरा फूल ल पहिर लेते। ये का मुड़ी हे तेला बता। शिव जी कथे, पार्वती, जानना चाहती है? अब जानबो कहिके पूछत हन महाराज। ये का मुड़ी हे? कथे, सुन, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कथे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1, 2, 3, 4, गन। के घांव मर गे हे तेला गन ले किहिस गा। त के ठन मुड़ी पहिरे रिहिस पार्वती के शिव जी हा? 108 ठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 108 घांव पार्वती मर गे हे अउ ओकर मुड़ी ल गूंथ के माला पहिरे हे। देख, नानमुन हे, कइसे? हमन मइच लोगन ला सती होही कथन। शंकर जी बड़े जान सताए ददा, जे अपन पत्नी के मुड़ी के माला पहिरे हे। आजकल कन्हो पति मरथे, पत्नी कतको सुंदर हो, मर गे पत्नी, त पति बर बेकार हो। कतको सुंदर पति हो, पति मर गे, त नारी बर बेकार हो गे। लेकिन शिव जी प्रमाण देथे, देखो, गृहस्थी जीवन में जब आरंभ करत हो ना, अउ गृहस्थी जीवन में बंधत हो, पति अउ पत्नी बन गे, त मरे जिए के साथी दादा। सती माता जल गे रिहिस, अउ जल गे रिहिस तेला बोहक रेंग दिस शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल मरथे तेला छीना पसंद नहीं करे। ले न लेगो गा, खाए पिए के बेरा हो गे, कथे, "हव, बोजबे ते।" ओतका दिन ले तोर सेवा करिस, रांध रांध के खवइस, अउ पत्नी बीत गे तहन ओला दूर दूर छुर छुर करत हे। कइसे? त मर गे तेला अपना लेतिस तो शंकर जी के गुण ला पा गयो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन मरथे तब बेकार हो जाथे, अइसन नहीं हे दादा। कइसे? वो मर गे तहू ला अपना दिस शिव जी ह, अतक सुंदर। अउ गे घांव मरे ते घांव मुड़ी कूद के वो माला पहिरे हे पार्वती, अब तोला मैं प्रेम नहीं करहूं। तब तो पार्वती रोए लगे, मालिक, ते मोला प्रेम नहीं करस ओ, अउ नहीं करत त मोला मरही बना दे, प्रेम करते त मोला अमर बना देते मालिक। शिव जी कथे, तूने राम नाम का चाहना च नहीं किया, है नी? कहे चले गे, तब आप तो कहा तो महाराज, तब बिना मांगे कोई चीज ला कोनो ल थोरे दे देबे भाई, अब मांगही तब देबे। अब तो कहा तो मालिक, अब तो राम कथा सुना दे, अउ महू ला अमर बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज पार्वती निवेदन करिस ना, तब रामचरित मानस ला रख दिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रचि महेश निज मानस राखा। ये रचना करके कोन राखे रहिस हे? शंकर जी अपन हृदय में। उही दिन पार्वती सुनाइस हे, तब पार्वती मैया अमर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं तो ओकरो मृत्यु हो जाए, काल ह वहू ल खा दे दाई ददा। इही कथा ल सुन के पार्वती अमर हो गे, अउ दूती घांव पूजा होथे चैत अउ कुंवार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते रामचरित मानस ला देवइया कोन हे हमन ला? कोन दिस हे? रमेश्वरी हे? मार गारी खवाहू। पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी कथा सुनत हो, अंते तंते गोठियाहू। अइसे पार्वती हते, पार्वती इच्छा नहीं करती, त शिव जी रचना करके हृदय में राखे रहिस। ये रामचरित मानस हमन ला थोरे मिलतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेला रामचरित ला देवइया कोन हे? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। डॉक्टर पुरुषोत्तम 201 रुपया, घनश्याम। दान के देवइया भैया जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवइया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना। दान के देवइया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवइया तोरे जय होवे ना। जय होवे भैया तोरे जय होवे ना, दान के देवइया भैया जय होवे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब रामचरित मानस ला शंकर जी पार्वती सुनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज पार्वती अमर होई तो होई, हम मन तरे के उपाय बना दिस, कलजुग तरन अउ उपाय न कोई, राम भजन रामायण दोई। तो कलयुग में राम कथा ही सार कथा हे। अब ये कथा जे श्रवण करथे, है नी, तो कलयुग के तरे के उपाय बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात पार्वती कहे लगे, महाराज, मैं, है नी, गंगा ल चैलेंज दे दे हवं, मैं ऐसे गंगा प्रकट करहूं कि दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। वहू ल बानी पूरा कर देते। शिव जी कथे ते झगरा होके अइसने बानी ला अमर कर देते कहत हस, काकरो संग विवाद होबे ते बुद्धि काम नइ करे वो, अब ते गंगा सन ला चैलेंज दे दे, मैं अइसे गंगा प्रकट करहूं ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, गंगा सन ला झुठलाना, गंगा ल छोटे बनाना कोई मामूली बात हे का? कथे कइसनो करके ये बानी ल सफल कर देते महाराज। अब मैं तो बोल डारे हंव, कइसे करंव? त ओकर बर समय लागही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोई प्रकार से लीला रच दे, आप तो अवघड़ दानी हो, दया कर देते हो मालिक। तब शिव जी लीला रचिस हे, हे ना? अरे चित्रकूट जिला में, चित्रकूट जिला में राजापुर गांव जी, राजापुर गांव जी। आत्माराम दुबे, जय हो। आत्माराम दुबे और हुलसी महारानी, हुलसी महारानी। आत्माराम दुबे, आत्माराम दुबे और हुलसी महारानी, हुलसी महारानी। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राजापुर नाम के गांव हे, अउ राजापुर नाम के गांव में एक ब्राह्मण निवास करे हे, वो ब्राह्मण के नाम आत्माराम। कइसे? हाँ, आत्माराम, हम सब झन ला आत्माराम कथे, काकरो अउ दूसरा नाम नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तोर आधार कार्ड हे, इहाँ चलही, उहाँ नहीं चलही। उहाँ का नाम से चलथे? आत्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके नाम आत्माराम हे, अउ हमर ददा के नाम परमात्मा राम। कइसे? हाँ, तो आत्माराम दुबे पंडित, बड़ा कर्मकांडी पंडित रहे, धर्मात्मा, हे नी? अउ ओकर पत्नी के नाम हुलसी। जइसे पंडित तइसे पंडितिन गा। पति अउ पत्नी ये संजोग से बनथे। हाँ, बिरले मन ह बने बने रही दोनों झन ह, तहन फेर गड़बड़। पति अच्छा हे त ओकर घरवाली दोखी। पति उपास हे ते खबड़ी हो जाथे घरवाली। कइसे? घरवाली बने हे, हाँ, त पति अजरहा हो गे। उपास हे 3 दिन पी कही त कइसे करबे ते? तोर उपास खंडित हो गे न। तब भगवान ह जुग जोड़ी बनाथे ना, त सोच समझ के बनाथे। हाँ, ये बने बने बिरले आदमी मिलत हे, काकरो पति बने हे त काकरो पत्नी बने हे। हाँ, जोड़ी बरोबर मिले हे नी, त भगवान के, हाँ, कृपा हे जो सौभाग्य तोला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त गा, हमन ला बने जोड़ी मिले हे, तब गाँव गाँव किंजरत हन। नहीं ते एक कनी घर ले निकल के बताते हे तोर, हे नी, बारा हाल कर दिही। बात समझ आत हे? हमन तो 12 महीना घूमत रथन गा, एक महीना कार्यक्रम होगे त एक महीना घर नहीं जान, तब ले वो देवी बाबा हमर बर, हे नी? हाँ, कइसे घर नहीं आत हो कहिके नहीं कहा। कृपा हे भगवान के जो उसने हमन ला जोड़ी मिले, हे नी? दया करी भगवान। हाँ, कहाँ जात हो? धर ले किहिस त फेर गए, कहाँ कथा हो का? अभी सुनबे ना तुलसीदास का होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े नारी का नहीं चली त हमर मन के चलतिस गा, लेकिन देवी हे ना, अउ देवी मन के कृपा होथे, तब वो देवता मन के राज ह चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये व्यवस्था में बिगड़ जात हे। सबके ध्यान उधर हो जाथे ना, गड़बड़ होथे। हाँ, गड़बड़ होथे ना, सबके ध्यान ओती बंटही त का मतलब? ते कथा सुनबे, बइठे रही, में भुलाए रहिबे, तेला बता। गड़बड़ हो। यहाँ आओ, वो आओ, गड़बड़ होथे, बीच करा हे ना, वो पाछूदार होती ते में नहीं बोलती। सबके ध्यान एती, ओती देखथे ते मन एती देखथे। अई ओकर बाबू का आया कही। सही बतात हँव। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान जय। अब छोटे जगह हे, अब काकर बर व्यवस्था कर? आत्मा रहा, आत्माराम दुबे, अउ जइसने पति तइसने पत्नी हुलसी। भगवान के आराधना करे, लेकिन लीला भगवान के देखो, एको झन बाल बच्चा नइ हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी के आत्मा दुखे हे भगवान, कोन जनी अगले जनम में का पाप करेंव, एको झन तो मोर कोख में बाल बच्चा दे देते, कहिके रोए लग गे ब्राह्मणी। हमन कोन जनी काय धरम, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे, हमन कोन जनी काय धरम करम करे। लख चौरासी योनि भटक के, लख चौरासी योनि भटक के, मानुष तन ला पाए हन, हमन कोन जनी काय धरम करम करे। हमन कोन जनी काय धरम करम करे। बोल दुर्गा मैया की जय। रोत रहे कोन? हाँ। हुलसी माता रोत हे, ओतकी जुवार ब्राह्मण पहुंच गे गा। अब ब्राह्मण हे तब कहे लगे हुलसी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, त दुख के निवारण थोरे होही वो। कइसे? एक काम कर, चल विश्वनाथ के दरबार जाबो। कांसीपुरी लगे हे चित्रकूट जिला ले। चल, कहिके दोनों झन चले लगे। कहाँ? शंकर जी के दरबार में चले जा। यहू जही का ये? एती देख, एती। ये ले, ले, कोचक। एती देख, चुपे नहीं रहा। गोबर चोटी नहीं तो तमाशा करथा। यहाँ मैं ले देख में जमात हों तो ये ओती देख। कहाँ तो जाए? बरा बरा खा है, अटिया हाथ है, कुछ कह रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम। हाथ ऊपर जोरदार ऐसे। जे हाथ नहीं टांगे, तेल भक्त देवल। एकर जगह खैता करे बैठे। कम से कम भगवान बर तो हाथ ला टांगो वो, तहु मान ददा मान। ईच मन नहीं, छठी बात तो सबो खाए। तग, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, कायल देखत हस? मोबाइल ला बंद कर। अउ सब झन बोल बम कहत तो अइसे करे। कोन जनी काय आए हे तुंहर ददा? ताली बजाओ, उसे मत देखाउल मत दे मोला, मैं बोलइया च आदमी हूँ। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे, चाहे आग गगन से बरसे, चाहे पानी को मन तरसे। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। विश्वनाथ मंदिर में पहुंचे लग गे। शिव जी विराजमान हे दादा, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदी लगाथे, अइसे। कइसे? मुड़ी ला डोलाओ, वो बिंदिया लगा हे ते काय? माता जी चंदन। आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे ददा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगे। अइसे एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाले ददा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। एला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके, धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे हे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ल लगा के गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगथे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ल देखो, दीपनाथ ले सरेरथे, चेथी जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, वो जीवन की मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी के दरबार में पहुंचे लग गे। शिव जी में जल अभिषेक करिस, आराधना करिस, अउ आंख से आंसू बरसत हे गा। ब्राह्मण अउ ब्राह्मणी रोए लगे, प्रभु, एक झन तो मोला बाल बच्चा दे देते, दया कर देते, कहिके रोए लग गे। आंख से आंसू टपकिस ना, तो भाई आत्मा के पुकार ल परमात्मा सुनथे। कांसीपुरी बा शिव जी प्रकट हो गे दादा। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। ते बइठ, ते बइठ जा। सबो झन उसने करही तिमे बिगड़त। हव, अब कहीं लागे, मैं काकरो घर के हों, मैं वहीं बने कहात हंव। काबर? वो दूसरा देखही तहन वहू उसने करही बीच में। तहन गए, वो सबो नाचे शुरू कर दिस। गड़बड़ हे, बात ला समझो। कथा भागवत में चुपे रहो दादा हो, हे नहीं? नाचना त बइठे बइठे कतका मटक दान मते हे, तोर पसीना छूट जाही। कइसे? अभी देखत हस नहीं, हाथ इंकर मन के तरवा के पसीना छूटत हे। त आदमी खड़े होबो त बनही का, ते बइठे बइठे कतका नाचबे त नचवा देबो हमन। ये, चलो ताली बजाओ जोरदार। तग। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप। हाय भोले डम डम आप डमरू बोले। हाय भोले डम डम आप डमरू बोले। हाय भोले डम डम आप डमरू बोले। शिव जी प्रकट हो गे दादा, डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप। एती देखना हो, सांप निकले हे। अंते ल देखथस, बड़े जान सांप। गला म सांप हे, डंडा सरन बाम्हन अउ बम्हनिन गिर गे। शिव जी कहे लगे, बेटी, का याचना करत हस बोल? कहे लगे, प्रभु, एको झन तो कोख में बाल बच्चा दे देते। शिव जी कहे लगे, "जा बेटी, ई दिन के आज ले तोर कोख में एक झन पुत्र रही, जा, मोर आशीर्वाद।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी आशीर्वाद दे दिस, अंतर ध्यान हो गे, बाम्हन अउ बम्हनिन घर आ गे ददा। प्रेम से बोल शीतला मैया की जय। अउ समय बीते लग गे, अउ जइसे समय बीतिस हे, तो गर्भवती हो गे कोन? ब्राह्मणी माता। हाँ, समय बीतत 1 महीना, 2 महीना, 3 महीना, हे नी? 7 महीना हो गे। 7 महीना में सधौरी के नियम, 8, 9, गाँव के मन कथे आई, हाँ, 9 महीना में बाम्हन घर, हाँ, एको झन लोग लइका ही कइसे लागथे बहिनी कहा। 10 महीना हो गे, कई झन 10वाँ में आथे रे, 11 महीना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 11 महीना होइस त गाँव के मन कथे, "ओ, एको महीना भुला गे होही।" 12 महीना हो गे ददा। अब 12 होइस तब गाँव के मन कथे, "वो गर्भवती नहीं हे, ओला केछुआ जार हो गे, पलटही तहन मरही।" ये दुनिया बड़ विचित्र हे, गोठियाय ल बने ल घलोक जानथे अउ बुरा ल घलोक गोठियाथे। ओला 12 महीना हो गे, दुनिया में जइसे चरित्र नहीं होय तइसे होही। 12-12 महीना गर्भवती, 9 महीना, 10 महीना में लोग लइका आ जाथे बहिनी। कइसे? ये 12 महीना हो गे, ये गर्भवती नहीं हे, एला बीमारी होय, बीमारी। अउ केछुआ जार होय, मरही तहन कहा। वो तो शिव जी कहे, इही दिन के आत ले कहिके। त आजे के दिन कथा होथे, अउ आजे के दिन फेर कबे, हे नी? इही डेट में त फेर, हे नी? उही मास में, उही महीना, उही दिन, तिथि कबे तब एके साल तो होही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा इही दिन के आत ले कहे रिहिस, उही दिन में जनम लिस ददा। मूल नक्षत्र में लइका जनम ले हे 12 महीना में। तग एक जनम रात दुलारा, एक जनम रात दुलारा, एक जनम रात कुमारा, एक जनम राजकुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा। मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम रात दुलारा, एक जनम रात दुलारा। एक जनम रात दुलारा, एक जनम रात दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र में जनम ले हे, 12 महीना में लइका जनम ले हे, आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो में वो नजर डीठ लग गे, एक दो त्री 50 नंबरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे। अब बाबा सूट पहिरे हे लइका, हे नी, ये दे, गोरा नारा लइका हे। लइका के मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़, जोरदार, गोरा नारा। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहे ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जे हे नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म रंजम। गप ले डार चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सब चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। अउ लइका ल देखिस हे, त माता के मन आनंद हो गे, बेटा, तोरे बर तरसत रहेंव, कहि खुश हो गे माँ। तग, हे नी? 12 महीना में जनम ले हे कहिके, हाँ, गांव में हलचल हो गे। दुनिया में जइसे चरित्र नहीं होय, तइसे लोग लइका जनम धरही। अउ वहाँ मूल नक्षत्र में जनम ले हे बहिनी, बत्तीसों दांत मौजूद। अइसे किहिस नी, त ब्राह्मण ल बड़ा दुख हो गे हे भगवान। दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण, मोर पूजा होत हे, अब ये लइका ल स्वीकार नहीं करही, एला मैं राखूं, त दुनिया मोला का समझही? देख, ये लइका अपवाद हे कहिके आत्माराम दुबे चले लग गे ओकर पत्नी करा। हुलसी कथे, "आव, आव महाराज, आव। ये लो अपन पुत्र।" कथे, "पुत्र ल मैं नहीं देखूं। मोर संग जीवन बिताना हे ना, ते पुत्र ल तोला त्यागे ल लागही।" अइसे कहि दिस गा। तब तो हुलसी कथे, "कइसे गोठियाथस महाराज? इही बाल बच्चा बर जगह जगह हमन धरना धरे, माथा टेके हन। अब आज ये लइका ल ते त्यागहूं कथस।" कथे, "हव, ये लइका अपवाद हे, एला स्वीकार करहूं, दुनिया मोला स्वीकार नहीं करे। अगर मोर संग जीवन बिताना हे हुलसी, ते लइका ल तोला त्यागे ल लागही।" अइसे कहि दिस गा, रोय लग गे हुलसी, "बेटा, आज तोर पिता तोर दुश्मन हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं बेटा, मैं का करूं लाला?" रोत हे, ये लइका ल त्याग तब मोर संग जीवन बिताबे कहिके आत्माराम दुबे कहि दिस अउ चल दिस। हुलसी रोत रहा, ओतकी जुवार एक दासी आगे गा, चुनिया नाम के दासी। वो दासी ल कथे, बहिनी, ये लइका ल तें लेके जा, आज ले तिही माता पिता, एकर पालन पोषण तिही करबे। कइसे गोठियाथस माँ? इही लइका बर तें जगह जगह धरना धरे माठा टेके, अउ आज लइका ल मोला देथस। कथे, हव बहिनी, एकर पिता एला स्वीकार नइ करत हे, ए लइका के आज ले तिही माता पिता। अरे त पिता स्वीकार नइ करत हे, त तें चल न वा, तें पालन पोषण करबे। कथे, नइ जा सकों बहिनी। कइसे? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के नइ जा सकों, ए लइका ल आज ले तिही लेग जा कहिके, वो दासी ल सौंपे लग गे गा, होते साठ लइका ल। त गा, तुझे सूरज कहूं या चंदा, तुझे दीप कहूं या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राम दुलारा। तुझे सूरज कहूं या चंदा, तुझे दीप कहूं या तारा, मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राम दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राम दुलारा। मेरा नाम करेगा रोशन जग में मेरा राम दुलारा। लइका ल वो दासी ल दे दिस, महतारी होते साठ लइका ल दूसरा ल दिही ते जीही गा। 2 दिन नइ जीस, महतारी प्राण ल त्याग दिस। हुलसी माता लइका ल दूसरा ल सौंपिस अउ प्राण ह निकल गे ओकर गा। हाँ, ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, देख तो आज लइका ल छोड़वा देंव त मोर पत्नी बीत गे। बाम्हन ल शरम हो गे, शरम में ब्राह्मण घलोक मर गे। देख, वो लइका के जीवन कइसे हे, होते साठ लइका पैदा लिसे, दई ददा मर गे, दासी धर के जात हे, पार्वती शिव जी ल कहे लगे, भोलेनाथ, ये लइका के जीवन में दुखे लिखे हस ओ, होते साठ उही बाल बच्चा बर तरसत रहिन माता पिता, अउ लइका आगे त दई ददा छूट गे। दई ददा के प्राण निकल गे, ये लइका के जीवन में दुख लिखे महाराज। शिव जी कथे, पार्वती, आगे चल के बड़े जान संत होही। कइसे? अब दुख ल भोगे रही तब तो दूसरा के दुख ल जानही। लइका ल दासी धर के चले जात हे। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। रोए लगे, माता प्राण निकल गे, पति अउ पत्नी दोनों बीत गे। दासी वो लइका ल धर के बनवासी मन कर जाके गौ माता के गोरस पिया के लइका ल आठे पाठे बढ़ात हे, वो लइका के नाम का होगे? राम बोला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। होते साठ वो लइका राम कहे रहिस ना, एकर सेती वो लइका के नाम राम बोला नाव पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, आठे पाठे लइका बाढ़त हे, 5 बरस के होगे। अउ 5 बरस के होइस नहीं, तो भगवान के लीला देखो, जे पोसत रहिस तहू महतारी के प्राण अंत होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात के भोजन करिन, दोनों शयन करिन, उठ के बिहनिया लइका उठिस नहीं, तब महतारी उठे नहीं, "माँ, उठ ना माँ।" प्राण नहीं हे ते उठही? हाँ, गाँव मन कथे, "बेटा, अब नहीं उठे जी, एकर प्राण पखेरू उड़ गे।" लइका रोए लग गे, "माँ, मैं कोन ला भोजन करहूँ? अइनी, मैं कोन ह मोला शयन करवही? मैं कोन ला माँ कहूँ, पुकारहूँ?" कहिके लइका रोवत हे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ जी, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। रोए लगे लइका, का करे गाँव के मन, दाह संस्कार कर दिन गा। लइका आँख से आंसू बरसत हे, माँ, माँ कहि घेरी बेरी पुकारिस नी, त माँ शब्द अइसे जगत जननी पार्वती के आत्मा, हाँ, दहल गे गा, कहे लगे, "प्रभु, ये लइका के जीवन में दुखे लिखे वो, होते साठ माता पिता मर गे। जे पोसत रहिसे, तहू महतारी बीत गे, ये लइका के जीवन में दुखे लिखे हे।" शिव जी कथे, "पार्वती, मैं बताएंव का, आगे चल के बड़े जान संत होय, अउ दुख ल भोगे रही तब तो दूसरा के दुख ल जानही।" कहे लगे, "प्रभु, कोई तो संगत लगा दे।" रोज दूध धर के, दूध के गिलास लेके पार्वती मैया पहुंचे, "ए ले बेटा, दूध ल पी ले।" "ते कोन अस माँ?" कथे, "तोर महतारी के संगवारी हूँ बेटा, महूँ महतारी हूँ।" देख, जगत जननी पार्वती ओला दूध पियाए बर आय। शिव जी कथे, "पार्वती, कतक दिन ले ओ लइका के देखभाल करत रबे हो, त कोई संगत लगा दे महाराज।" तब शिव जी ओकर चेला ल पुकारे लगे, एक झन नरहरि, नरहरि दास शंकर जी के चेला हे, वो माला जाप करत रहय, अइसने माला धरे हे, आँखी मूंदे हे अउ शिव जी के नाम जपत रहय, हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम। ये ताली बजाहू का, कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हे, वो जतका जुवार ले आ हे, उसने मत देखो मोला, हाँ, समझ गे मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार उसने कर रही। उसन नहीं चाहिए, वो भजन करना हे, जोरदार सब लोग भजन करना हे। वो चुप्पे रथे ते देखे नहीं भाई, मैं बता दूं। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा शरण में तेरी। रखना। ये ताली बजाहू का? कइसे? कई झन तो अइसे कर दे। अई भजस नहीं हे, तोला का कहना हे, आय था नहीं आय। ओकरे बर होत हो कथा अइसे बांधे बर। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरहरि महाराज भजन करत रहत, के शिव जी कहे लगे, "नरहरि।" कथे, "काय गुरुजी?" "रामबोला नाम के एक झन बनवासी समय बितात हे भैया, ओला साधु मन के संगत लगा लेतेव," अइसे किहिस नी, तब कहे लगे, कथे, "ठीक हे।" हाँ, तोरे काम करे बर तो साधु बने हों महाराज। धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, माला धरे हे, अउ चले लगे नरहरि कहाँ, वो रामबोला लइका खेलत रहे ते करा। रामबोला देखिस त प्रणाम करिस, "प्रणाम गुरुजी।" कथे, "खुश रह बेटा।" हाँ, "का नाम हे?" कथे, "रामबोला।" "काकर संग रथस?" "मोर कोनो नइ हे गा।" हाँ, जेकर कोई नइ हे तेकर भगवान हे बेटा। "मोर संग जाबे जी अयोध्यापुरी?" कथे, "चल दूं गुरुजी, मोर तो कोई नइ हे।" कथे, "धर कमंडल।" की आघू म नरहरि अउ पाछू में रामबोला, अउ दोनों चले लगे। कहाँ जात हे? अयोध्यापुरी बर चले लगे साधु संत में। तब भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे। भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नइ तरे रे, भजन बिना तो नइ तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भजन करत करत रामबोला अउ नरहरि महाराज अयोध्यापुरी चले लगे। अयोध्या में गिन तब तो संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला सब सिखोय लगे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हव, हमन कतका मार गारी खाएन तेल हमन जान। त भोजन परसे ल जान साधु मन ला। अब भोजन परसत रहन त साधु मन कहे, "राम रस ले आव," कहे गा। हमन कथन, "आमा रस कथे ते जानतेन ददा, राम रस काय?" त नमक ला राम रस कथे साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नमक ला राम रस कही। हाँ, अउ नमक ला लेगन तब लंका ले आव कहा। साधु भाषा तो लंका ले आव, त लंका काला कथे महाराज? कथे मिर्चा लंका कथे ओमन, जे जलाय काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एदे मन ला कोचक ते, एदे मन ला। एती ल नी देखा, गबर गबर खात हस। कइसे करबे? लइका ल भगवान हे कथे, फेर कोन जनी मन का भगवान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा म ध्यान दो, हे नी? हाँ, अंते तंते नहीं बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु संग रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। 12 साल होइस ना, तब तो मुंडन संस्कार कर दिन, जनेऊ संस्कार कर दिन, हे नी? अब तोर नाव ल बदलबो बेटा, कथे, त मोर नाव बने नाव हे गा, रामबोला। कथे, छट्ठी नाम हे रे, साधु बनबे नाव ल बदले लाग। भले प्रभाव उहिच रही, लेकिन नाम अलग रही। कइसे? त का नाव रखहूं महाराज? कथे, तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धरम कमावे। दुनिया में धरम कमावे। रामे नाम गुण गावे, गुण गावे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। तुलसीदास होही बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब तक ते अपन जन्मभूमि से भिक्षा मांग के नहीं लानबे, तब तक पक्का साधु नहीं बना। ओतकी जुवार तो असली परीक्षा हे। भले दई ददा ल छोड़ के चल देथे, हे नी? अब भिक्षा मांगे ल आथे ना, तब महतारी तोला रोत रोत भिक्षा दिही, तोर पिता रोही, भाई बंध मन रोही। अब ओतका जुवार ते साधुता ल नहीं छोड़े ना, तब ते साधु आ। भाई के नहीं जाओ, सब झन रोवत हे कहिके घर धार खुसर गे नी, तब फेर साधु नहीं बन सका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही तो असली परीक्षा हे। त तोर भिक्षा मांग के लानना पड़ही। कहाँ से? तोर जन्म स्थान से। त मैं तो दई ददा ल नहीं जानों महाराज, त जन्म स्थान ला का जानों? कहे लगे, बेटा, तोर माता पिता के नाम हमन बतात हन। पिता के नाम आत्माराम अउ माता के नाम हुलसी। वो दोनों परम धाम चल दीन, लेकिन तोर जन्म स्थान गांव आज हे, ओकर नाम राजापुर हे। चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे, अउ वही तोर जन्म स्थान हे। अउ वो गांव ले भिक्षा मांग के लान सकथस? कथे, हव गुरुजी। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ भिक्षा मांगत मांगत अयोध्यापुरी ले तुलसीदास राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। सुंदर भिक्षा मांगत मांगत, हाँ, तुलसीदास आथे, चित्रकूट जिला राजापुर गांव पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना, त के घर ला, पांच घर ला मांग, अउ पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नहीं जाना हे। अब अभी बाम्हन पांच घर लगत, 10 गांव मांग दिही एक दिन में, तब ले झोला नहीं भरत ददा। कइसे? कर्मकांडी ब्राह्मण रहिस कोन? सुदामा। सब भागवत चरित्र में सुने हो। कइसे? ओला दरिद्र रहिस कथे, दरिद्र नहीं रहिस ददा, वो कर्मकांडी रहिस। दरिद्र रहितिस ते वो पांच घर मांगतिस, वो छठवां घर ला छोड़ देतिस? लइका मन लांघन सुतत हे, पानी पिया के सुतात हे, अउ रोवत हे लइका मन भूख में। वो दरिद्र रहितिस त, दरिद्र कोन ला कथे? हदरहा ला। कतको दे देबे, ओकर पेट नहीं भरे, तेला दरिद्र कथे। ये तो संतोषी ब्राह्मण रहिसे, जे दरिद्र ब्राह्मण हे कहिके सुदामा ल बोलत हे ना, ओला भागवत वागवत बोले नहीं आय, समझ में। भाई, ओतका पन भगत हे, तेला दरिद्र कहि दे, त फेर का मतलब तोर भागवत बोले से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुदामा ल दरिद्र कहाथस नहीं, त भगवान नहीं बांचे। कइसे? वो भगवान ल बचाय हे, तब वो अपन गरीबी ल भोगे हे बेचारा। ये रहस्य ल जाने नहीं आदमी, हाँ, भागवत ल पूरा पढ़े च नहीं हे, भागवत पढ़े शुरू कर दिस हो। हाँ, रुक्मणी बिहाव कर दे, आखिरी दिन सुदामा चरित्र चढ़ौतरी होके खतम करना तमाशा ले आ। भाई, ओला रहस्य ल जान, जे सुदामा ल दरिद्र कहाथे, ओकर से अभागा दुनिया में कोई नहीं। सुदामा जइसे कर्मकांडी ब्राह्मण नहीं रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो पांच घर मांगे अउ पांच घर मिल गे तेला भोजन पाय, अउ छठवां घर नहीं जाय। हमर नियमे नहीं हे छठवां घर जाय के। लांघन सूत जाय, फेर नहीं जाय, त उसने ल दरिद्र थोरे कबे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गरीबी ल दरिद्र नहीं कहा। हाँ, जे हदरहा रथे तेला दरिद्र कथे। ओला कतको दे देबे तब ले पेट हा, ओकर पेटे नहीं भरे। हदरही मरत हे, ओकरे नाम दरिद्र हे भाई। गरीब ला दरिद्र नहीं कहे, गरीब अउ अमीर ला भगवान बनाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, पांचों पांडव मन घलो भीख मांगिन नहीं। हाँ, सुई के नोक के बरोबर नहीं दूंगा, त ओला दरिद्र कहि देबे थोरे बनी। सबके अलग-अलग परिभाषा हे अउ सबो ल दरिद्र नहीं कहे जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक हे ना, सुदामा जइसे ब्राह्मण बनो। हाँ, पांच घर मांगे, छठवां घर नहीं जाय, पांच घर जो मिल गे, उही में संतुष्ट हो जाय ददा। अउ ब्राह्मण के धर्म हे भिक्षा मांगना। ये गांव ब्राह्मण रहय गा, बाम्हन अउ बम्हनी दुए झन रहय। अउ तिहार के दिन मांगे चल दिस ओ बाम्हन। त पहिली रोटी पीठा ल तिहार बर रांधन, चीला रोटी ला हरेली बर रांधन। हरेली बर आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। वो चीला के लालच में रापा कुदारी सब ल धो डारन। हम खुदे धोए हन। अब चीला कोनो महत्व हे? नहीं, वो तो रोज डोसा हो जाथे आदमी। हे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, रोज डोसा बैठो ना। तुमन कथो बैठ जाओ कथो। मोला डर लागथे, मन फट देही अउ भागही का कइसे। हाँ, खड़े, ओकरे सेती में बीच में मत लगहू कहे रे। काबर खड़े रहो, बैठ जाओ। तुंहर संग में दू झन अउ खड़े हो। वहू मन हरे यूट्यूब वाला। प्रेम से बोल शीतला मैया की जय। ए बात, हे नी? हाँ। कथा श्रवण करो त आसन ले ग्रहण करे के, हे नी? हाँ। पानी ले इसने खड़े खड़े पीबे त हाँ, घुटना में दर्द होथे कथे। बात के बीमारी हो जाथे। भाई, ओतका बड़ गंगा ए देवलोक ले आ हे, तेला इसने खड़े खड़े पी देबे, गड़गड़ गड़गड़। अरे पाँव पर ले बैठ जा, आराम से पी। कइसे? पानी पिए के नियम नहीं हे, खड़े खड़े त कथा सुने बर कइसे खड़े खड़े सुन? आसन ले ले, तब कथा सुनबे, तब समझ आथे, नहीं त एती लेती बोहा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकर सेती कहा था, बैठ के ही श्रवण करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्राह्मण भिक्षा मांगे ल गिस गा, त एक घर बरा रांधत रहे, बरा, हे नी? हाँ, अब बरा रांधत हे, आगे भिक्षाम देहि मातराम कथे, आव, आव महाराज, आव, आव। अब बरा रांधत हो दाई कथे, अब तिहार हे त रांधत हन बाबा, खाहू बाबा, अच्छा, देते हो खाते न दाई, तब बरा ल काला लेगहू, तेकर ले पीठी लेग जाव किहिस। बरा साने रहे पीठी तेला दे दिस गा। दू झन तो महाराज अउ महाराजी, वो पीठी धर के घर आगे, अउ महाराजी ल कथे, "ए महाराजी," कथे, "काय?" "एला बरा रांध, अउ मैं नहा के आत हंव," किहिस गा। महाराजी कथे, "काकर घर के?" "तोला का करना हे, काकरो घर के?" तोला रांधे से मतलब। अब बमनीन कथे, "दुए झन तो न दाई, अब काला नान नान बनाहूं, बने रोंठ रोंठ बना देथंव," किहिस। अब गड़बड़ बरा बनाइस गा रोंठ रोंठ, हथौड़ी चाकर असन। पांच ठन बरा बनिस हो, वो पीठी नाने रहिथे, पांच ठन। अब बाम्हन नहा के आइस तहन देवो भात कथे, त दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। बाम्हन कथे, "के ठन बरा बनाए?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन दे।" "नी देन दाई, जे खाए आठ, ते खाए पांच," कहा। हम तेल फूल में जरे हन, हम तीन ठन खाबो। त मैं मांग के लाने हंव, मोला देना हो। नी देन। दू दी ठन ल दे हन, खाबे त खा। बाम्हन कथे, "उसने नी खा, झन खा दाई। दू दी ठन तो दे हन तो।" बाम्हन घुसिया के उठ गे ददा, अउ सूत गे। दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे। अब बाम्हन नी खाही त बमनी थोरे खाही। वहू नी खाही ददा, वहू ओती मुंह करके सूत गे। घुस्सा घुस्सा बाम्हन कहि पारिस, जे अघवा गोठियाही ते दू ठन बरा खाही किहिस। बमनीन कथे, "हम नी मरत हन तोर सन गोठियाए बर," किहिस। बमनीन ओती मुंह करके सूत गे, एती मुंह करके बाम्हन सूत गे, मंझनिया नी खाही, संझा हो गे ददा। कइसे? अब दिन बुड़िस त बमनीन कथे, "आई, दिया बत्ती के बेरा हो गे, उठ जांव का दाई, दिया बारे बर?" बमनीन कथे, "मैं नी उठों, दिया बारे बर उठहूं अउ गोठिया पारहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" नी उठिस दिया बारे बर बमनीन। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, उठ जांव का, आरती कर देंव का?" कथे, "मैं नी उठों, आरती करहूं तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन उठिस न बमनीन ददा, नी उठिस। हाँ, दोनों दोनों नी उठिन ददा। अंधियार हो गे, मुंधियार, भैंसा मुंधियार, हाथी मुंधियार। चार भाई अंधियार, चार पहर दिन, चार पहर रात, अउ दोनों मिलाबे तब अष्ट पहर। रात बीत के 12 बजत ले छटपटाइन ददा। कइसे? भूख में। अउ भूख में अइसे नींद पर गे कि बिहान दिन पोहाइस तेला नी जाने बाम्हन अउ बमनी। अइ नी? पोहाइस तेला नी जानी। ए दे। बिहनिया बनिहार निकल गे, बनिहार मन निकलिन ते मन कथे, "आई, आन दिन ते महाराज महाराजी मन उठ जाय, आज कइसे नहीं उठे हे? ए महाराजी, अब उठ ना या, वहाँ 9 बज गे, आन दिन तुमन उठो त हमन उठन।" हाँ, "ए महाराज, अब उठो ना, ए महाराजी।" ओ महाराजी कथे, "मैं नहीं उठों दुखही, तोर सन गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" नी उठिन गा, चिल्ला चिल्ला सियान मन सकला गे। गांव के मन कथे, "का हो गे?" "वो आई दुआर के कपाट ह बंद हे बबा, अउ नी उठत हे।" कथे, "एक काम करो, कपाट ला टोरो त रे," किहिस गा। ओला सुन डारिस बाम्हन ह, "हे भगवान, मांग जांच के कपाट ला लगाए हंव, अब एला टोर दिही त काला ओधहूं, टोरन दे, हम नी उठन," किहिस। जवनहा मन मारिस धक्का, कपाट टूट गे, अउ कपाट टूटिस त महाराज ल जाके उठाइन गा, "ए महाराज, ए महाराज।" वो चीट नपोट महाराज चुप सुते हे। "उठ न जी, ए महाराज।" ये मने मन में कहा, "टोर तो डारे हो, काला उठहूं कहि। वो तो कपाट ला टोर डार रहा, टोर तो डारे हो, काला उठहूं।" चिट नपोट कहीं नइ करिस। गांव के मन कथे, "नइ हे भइया, कइसे? वो तो हला डरे यार, महाराज नइ हे कहा।" अउ जियत हे अजरहा। जियत जियत मरित घोषित कर दिस। महाराज नइ हे गा। जाव देखो महाराजिन ला। त माता मन गिन, "उठ ना बहिनी, कन्हो डहर ले रखिया बरी मांग के लाने, हमू मन ला देस या।" ये महाराजिन कथे, मने मन में कहत, "मैं नइ उठों दुखही, तोरो कहे ले उठ जाहूं।" अइसे किहिस गा। चिट नपोट, गांव के मन कथे, "नइ हे बहिनी, महाराजिन घलोक नइ हे। सती हो गे, सती।" कथे, "वो सती नइ होय, अति करत हे दुखही। मरे के एक्टिंग करत हे, सती हो।" कइसे? गांव में ऐलान हो गे, "सुनो, सुनो, महाराज, महाराजिन जीत गे हो, अब चिता लेसे बर लकड़ी निकालो।" वहू सुनत हे। ये जियत हे मन, "चिता लेसे बर लकड़ी निकालो हो।" बम्हनिन कथे, "निकालन दे, हम नइ उठन" किहिस। चिता लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिस, चैली बंधा गे, हंड़िया म छेना गुंगवा डारिस, एक झन झन लई फोरा डारिस, सिक्का पइसा डार डारिस। चार झन बाम्हन ल बोहिन, चार झन बम्हनिन ल, अउ लई छीते शुरू हो गे गा। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बम्हनिन कथे, "छीतन दे, हम नइ उठन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश, अउ दोनों झन मसान गड्ढा लेगत रहा। ओती पुलिस वाला आ गे गा, त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, घोड़ा म, हे नी? अउ घोड़ा म आय पुलिस वाला त कथे, "क्या है, दो दो लाश ले जा रहे हो?" "महाराज, महाराजिन साहब।" "महाराज?" "हाँ।" "चलो भाई, हम भी चलते हैं" किहिस गा। हे नी? लेगे लग गे। हाँ। अब मसान गड्ढा म गिस तब घोड़ा बर खूंटा ठेक दिस, बागन ल बांध दिस। हाँ। अब बांध दिस, सियान मन पुलिस वाला संग बइठ गे। अब पांच झन जवान हमन ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू" किहिस। त पांच झन गिन, त एक झन ह डारा डोलाथे अइसे। वो मरे हे कहिके। जियत मनसे ल डारा डोरइया नइ मिले, मरथे तेला धुकथन हमन। वो मर गे तेला अउ धुके का जरूरत हे? अइसे धुकत रथे, हे नी? अउ चार झन चिता रचिन, चार झन कथे पति पत्नी तो यार, काला वो अलग-अलग रचबो, एके म रच देव चौड़ा चिता किहिस। बड़े झन चिता रचिन ददा, बाम्हन ल पहिली सुताइन, उहां ल बम्हनिन ल, ओकर बाद अब्बड़ खोटला ल बाम्हन के छाती म मढ़ाइस। लकड़ी लो, अब अतका बड़ मढ़ाइस त बाम्हन कथे, "भगवान, इसने म आगी धरा दिही" किहिस। अउ सुते रहा तेला फेंकिस गा जोर से, भड़ाक। अउ फेंकिस अउ बम्हनिन ल कथे, "ले वो, तें तीन ठन खा लेबे।" बम्हनिन उठ के, "हाँ, तें दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहे ते मन पांच झन रहे ददा। "भागो, भागो," कथे, "काय?" बाम्हन अउ बम्हनिन जाग गे। अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ल खाहूं कहत। अब बाम्हन ह दू झन ल, ये रचइया मन भागही ते बइठइया मन रही गा। कइसे? बइठइया मन घलोक भागी। पुलिस वाला होय का होय, डर तो वहू ल हे ददा। वो घोड़ा म चघ गे, वो खूंटा ल हेरा नइ पाइस। मारिस कोर्रा नहीं, खूंटा ल टोर दिस घोड़ा। बागन खूंटा म बंधा हे, घोड़ा भागत हे, अउ उदक के वो खूंटा ह टूटे रहत हे, परे गा पुलिस वाला ल भड़ाक। अउ भड़ाक ले परे त पुलिस वाला कहे, "मैं कहीं नइ करे हंव दाई, आय भर रहे हंव मैं ह।" वो का परत तेला वो का जाने। घरो घर कपाट लग गे। हाँ, जे मन रचत रहे ते मन तो गोड़ा तरी म खुसरे रहे। "अरे निकल ना रे," कथे, "नइ निकलन ओ, हमन ला चीन डारे।" अब बम्हनिन जादा खा खाय, तीन झन ला खाहूं कहत। अब बाम्हन ह दू झन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त गा घरो घर कपाट लग गे, मन झगरा होत हे, बाम्हन अउ बम्हनिन दोनों झन। हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन, त छेव घर के कपाट के सेंध बले देखत रहय। उदे उदे आवत हे, कथे, "झन गोठिया न दोखहा, हमरे घर पांच झन हन।" डर का नइ करथे। बीच गली म तब कहे लगे, "बबा हो, हमन मरे वरे नइ अन गा।" त कइसे? बरग झगरा हे, बरग। सियान मन कथे, "का होगे?" कथे, "बरग झगरा हे। जे अगुवा गोठियाही ते दू ठन खाही, अउ पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" अइसे कहि दिस गा। तब तो सियान मन कथे, "हत तोरे अजरही न अजरहा हो, तुंहर बरग सेती दूसरा मर जतिस, जाव, तुंहर बरा ल खा डार।" ओ बरा ल जाके देखथे त ओमे लार ओर मत रहे। वो तो लरा गे हे, काला खाबे? न बाम्हन खाइस, न बम्हनिन खाइन, जियत जियत मसान गड्ढा बर गिन, अतकी फायदा पाइन। तो लालच बुरी बला हे, जे लालच करथे, ओकर जीवन में संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास उही नगर में भिक्षा मांगत मांगत पहुंचे लगे राजापुर गांव में। भिक्षा दे दो री माई।